अरे काहे रंजीत भाई, काहे हई गमछी से ओहार के कोना में बैठल बड़ा हो? अरे ई का बोली है एबारा राती के धंगाइल बने बे साचो? अरे ना मोड़ देते नहीं, बिरहुनी मार देले बियो। काहे अपन करतूतवा बतावे में लाज लगता। का कौन करतूत हो? तो लो हई देख लो मोबाइलवे में राती के सब खेला रिकॉर्डिंग कर ले बानी। तो दिखाओ दिखाओ भैया दिखाओ। के कोशिश तू करा हो, ढेर कले लू बात अब धरा हो, ढेर कले हो तनी समझे के कोशिश तू करा हो, ढेर कले लू बात अब धरा हो। घरे बानी संभवे बाड़ी सूतल, घरे बानी संभवे बाड़ी सूतल, ऊपर से भाई कुसैले बा जी अभी ले जागल बनी, अब किन फोन पर लागल बनी। अरे बक ना सुतबे। एहो दोस्तर की एहो दोस्तर की एहो दोस्तर केहू फोन कइले बा, तोहरा सक के बीमारी खाली धइले बा। तो दोस्तर केहू फोन कइले बा, तोहरा सक के बीमारी खाली धइले बा। बनैबा बुरबक जाने तोहार फोन कइल रात के लाग जाई जदी जान जाइए बात के। अरे काजी ना सुतब ठीक नहीं खे जानी तोहार फोन कइल रात के लाग जाई जदी जान जाइए बात के। कोई दिन से बिया मुंह फुलावले, कोई दिन से बिया मुंह फुलावले, नैहर के लोग भड़ कइले बा। ये जी हद रंगा कइले बानी, ई कौन नया चाल धइले बानिया? तोरा बाबू के एहो दोस्तर के एहो दोस्तर के एहो दोस्तर केहू फोन कइले बा, तोहरा सत के बीमारी खाली धइले बा। ई तो दोस्तर केहू फोन कइले बा, तोहरा सत के बीमारी खाली धइले बा। पढ़ाई बा presented by Mahi Music. लागता रंजीत गरह बाटे गड़बड़ाई हो, बीपी भइल खुश तो एने लभर खिसी आइल हो। हाँ तो हद बड़ा मरद लागता रंजीत गरह बाटे गड़बड़ाइल हो, बीपी भइल खुश तो एने लभर खिसी आइल हो। पप्पू बाबा पे जनी कर भरोसा, पप्पू बाबा पे जनी कर भरोसा, उहे तलहर लगइले बा। झीठ वाला बात कब थोड़े मानी, हाँ तो सचो लग तो खोरे बनी। लतावस दे जाना एहो दोस्तों के एहो दोस्तों अरे के एहो दोस्तों
केहू फोन कइले बा झूठो सद के बीमारी तोरा धइले बा सुधर जा, सुधर जा। केहू फोन कइले बा झूठो सद के बीमारी तोरा धइले बा अरे तू जाई का रे रे भतर कटनी फोनवा में घुस के ऐसन मारे कि दिमाग के तोहार चैली उधिया दे। अरे जाए मेहर मऊ साहब तू है बड़ा। अरे चलो सरे